দেখা শোনা জীবনযাপন কারা 1 নম্বর বই। শুভেচ্ছা জানা তোহनी संगे का ई रंगीन छवि के बई ह। ई बई ने बाइबल के बा भगवान के बई के गल्प है। छवि बाटेन लक्ष्य राख के कैसेट मन दे के सुना। टुंग टुंग शब्द बाजले सुनले बई के पाता उल्टाबा। आवा हमनी शुरू करबे। 1 নম্বর छवि कान यार सब किछु के सृष्टि हले। छवि भितरे एबदिन के देखा जेकार नाम है के आदम। से आगे एबदिन जे तखान एकले बास करे हलाय। शुरू ने ई पृथ्वी ने कुछ नहीं हले, खाली भगवान के अस्तित्व हले। से हकाय एकमात्र सत्य भगवान आत्मा। सब क्षमता भगवान के जे सब जगह ने हाय और सब किछु जाना हाय। छवि ने जा किछु देखा हाक सब किछु भगवान के सृष्टि कराल है। सेकार परे से सृष्टि करलाय आकाश और मेघ मंडल के। से समुद्र के पानी के माटी से आलादा करले और झूड़ जंगल जन्मालाय। चांद सूरज और ताराटेन के से सृष्टि करले। सेकार परे पृथ्वी ने जीव जानवर सृष्टि करलाय। सब कार से भगवान एबदिन के सृष्टि करले। पृथ्वी के धुरा बालू से एबदिन के सृष्टि करले। भगवान एबदिन टेन भितरे सेकार निजे के आत्मा के दे दिले। एहले एबदिन भगवान के मानागुना करे हथिन। आत्मा नियर सब जीव और स्वर्गदूत टेन केও भगवान सृष्टि करले। स्वर्गदूत टेन भालो आत्मा और सेखनी स्वर्गे भगवान संगे बास करा है। 2 নম্বর छवि एबदिन के दारकारी सब जिनिस। भगवान आदम के एगो सुंदर बागान ने रखले और सेकार सब किछु जतन करे कहले। यही बागान ने सब रकम गाछ एमन का जीवन आलादा गाछो हेले। आदम के जन्य सब रकम भालो खाना पीना के व्यवस्था हले। आदम सब जीव जानवर के नाम दिले। से बागान ने सब जीव जानवर के स्त्री और पुरुष हेल्थिन। से जीव जानवर टेन एबदिन के कोनो डर बा क्षति नहीं कर हेल्थिन। किंतु तहाँ आदम कोनो संगी बा साथी नहीं हेले। सेले भगवान एकजन स्त्री एबदिन के सृष्टि करले। ई छवि ने तोहनी देखे पावा हाक भगवान एह रकम सेकार सृष्टि करले। भगवान आदम के एक गभीर निंदे निंदाई दिले। सेकार परे सेकार बुक से एगो पंजरा बा हाड़ लेले। भगवान आदम के बुक के एगो पंजरा से सेकार स्त्री बनाई दिले और सेकार आदम ठीन आनले। आदम और सेकार स्त्री उभये लांगटे हेलाय। सेखनी के लाज बीज ने हेले। उभये तखान भगवान संगे बंधु नियर कथाबार्ता कहे हेल्थिन और तहाँ कोनो दुख मरा बा कोनो मंद आत्मा नहीं हेले। 3 নম্বর छवि पाप के शुरू। एक दिन शैतान एक सांप के आकार धारण करे और सेई स्त्री एक दिन ठीन एले। सेई शैतान एक समय भगवान के दूत हेले। किंतु भगवान जेकरा सृष्टि करले है सेकार विपक्ष जाय के सेकार यही परिणाम हले है। एहले भगवान सेकरा स्वर्ग से कुदाय दिले। यह रकम शैतान भगवान ने शत्रु ने परिणत हलाय। भगवान आदम और हवा के बागान के सब गाछ के फर खाए कहले। किंतु एगो गाछ के फर खेले निषेध करले। ओई गाछ के फर यदि सेखनी खाय ताहले सेखनी मरबे घरबाई कई के जानाय दिले। शैतान हवा के
প্রতারণা করলেই ঠাকলেই শয়তান হবাকে সেই নিষেধ করাল ফল খেতে উৎসাহ দিলেই অনুরোধ করলেই আর কাহলেই যে তা খেলে নেই মরবে। বেটি ছোয়াটা আদমকেও ওই ফরকে কিছু অংশ খাইলে দিলেই সেই ফর আবার খাইকে সঙ্গে সঙ্গে সেখানি বুঝে পেইলাথিন যে সেখানি অন্যায় কারলাই ভগবান অবাধ্য হলে লাংটে কেইকে সেখানি লাজাই গেলায় আর ভগবানকে আঁখ সে ভাগ্যকে চেষ্টা করলাই। 4 নম্বর বই পাপেক ফল। ছবি के भीतरे हमनी देखे पावही भगवान के अबाध्य होवे के परे का घटले हले आदम आर बेटी छोआटा के भगवान से बागान से कुदाय दिले सेखनी जीवन गाछ के फर नहीं खाए पारलाई भगवान सापटा के शास्ति दिले से माटी ने बुक के ऊपरे भूले शुरू करलाय आर एक दिन के शत्रु हई के उठलाय भगवान सेई बेटी छोआटा के कहले हम तोर गर्भ ओ बाच्चा हवे के समय अनेक कष्ट देव। भगवान आदम के कहले जेहेतु तय से गाछ के फर खेले है सेहेतु माटिओ अभिशाप पेले तके फसल फलवे के खातिर अनेक खाटे के लागतो। आदम सेई बेटी छोआटा के नाम हवा रखले जेकार अर्थ जीवन से आदम के खातिर बाच्चा प्रसव करले हेलाय और सेखनिए हेकाय सबकार पूर्वपुरुष ओई समय सब गोटेन पापेने डुबाल हेलाय बोले भगवान से विच्छेद हलाय भगवान के अबाध्य हवाई हेके पाप और सेकार परिणाम मरण। যাই হোক भगवान के प्रतिज्ञा अनुसारे हमनी के आशा है जे से एक जान एबदिन के पेठाते शेष से शैतान के पराजय करते जे शैतान एबदिन के पाप ने बिगले है प्रभु जीशु ख्रिस्ट हेकाय से एबदिनटा। 5 नम्बर बई एक जान धार्मिक एबदिन नह आदम हवा के बेटा बेटी बड़ हई के गोटे पृथ्वी ने छड़ाई गेलथिन सेखनी सब गोटेन शैतान के आर खराब पथे चलनाय भगवान एक दिन के सृष्टि करले है बोले दुखित हलाय नह नाम के एगो एक दिन भगवान के संतुष्ट राखे के चेष्टा करले नह संगे भगवान एक दिन कथा कहले आर जानाले हम सब एक दिन जातटा के ध्वंस के सिद्धांत लेले ही कारण पृथ्वी सेखनी के खराब कामे भराल है तोहनी निजे के जन्य एकटा जहाज बनवा हम पृथ्वी ने महाबन्या के भीतरे सब जियात पशु पाखीटेन के ध्वंस करबे किन्तु हम तोर संगे एगो सन्धि बा नियम स्थिर कराब तय तोर घेरनी 3 बेटा आर पुतौ सुद्धा जहाज ने ढुका प्रत्येकटा पशु पाखी के एक जोड़ा के पुरुष और स्त्री जात और जहाज ने तोहनी कानियार जहाज बानुए के लागते भगवान नह के से विषये भालो से जानाई दिले तोहनी छवि ने जे भावे देखे पावा हाक नह ठीक से भावे भगवान के सब आदेश पालन करले हेलाय। 6 নম্বর ছবি पानी बातास शुरू हले भगवान दैनिक सेकार नियत प्रतिज्ञा रेहाई करे है से जा कहा है ताई हवा है नह सेकार परिवार आर सब जीव जानवर चेहरे चुनगुनी जहाज ने उठालाय भगवान जहाज के दुआर बंद कर दिले 7 दिन पर पानी हवे लागले
40 দিন 40 রাত অনবরত পানি হলে মাটিকে নিচে সে ঝর্ণা নিয়ার পানি বেহেরকে এলে গোটে পৃথিবী মহাবন্যা সে ভাস গেলে জাহাজকে ভিতরেকে সব জীব জানোয়ার চেরে চুনগুনি ছাড়া সব গোটেন মারাই গেলায়। তাতে একদিনকে কোনো পরিবর্তন নেই ভেলে সেখানি পাপ আর শয়তানকে পথে চালে লাগলায় আর ভগবানকে অবাধ্য হলায়। ভগবান সেকার নিজেকে বই বাইবেল সে কাহলেই যে সে আবার একদিন আউই আর একদিনকে পাপকে বিচার করতে। যাই হোক, যেখানি ভগবানকে কথা শুনবাই আর সেকার বাধ্য রাহবাই ভগবান সেখানি খাতির মুক্তিকে ডাহার ঠিক কারলে। 7 নম্বর ছবি রংধনুক আর ভগবানকে প্রতিজ্ঞা। নহ সেকার পরিবার আর সব জীব জানোয়ার চেরে চুনগুনি প্রায় 1 বাচ্চার জাহাজকে ভিতরে হেলায়। সেকার পরে পানি থামাল পর মাটি শুকাতে শুরু করলে জাহাজ সে সেখানি সব গটেন বেহেরকে এলায়। হিহা যেসান দেখা হাক নহ সেভাবে এগো বেদি জিনিস তৈয়ার করলায়। সে ভগবানকে উদ্দেশ্যে বেদিকে জিনিসকে উপরে বলি উৎসর্গ করলায়। এতে ভগবানও সন্তুষ্ট হলায়। সেকার পরে ভগবান আকাশ নে রংধনুক তৈয়ার করলে আর কাহলে আকাশ নে যখন রংধনুক দেখলা যেতেই তখন তোহনি সঙ্গে আমার যে সন্ধি হলে হয় সেটা আমার মনে হওয়া হয় সব জীব জানোয়ারকে ধ্বংসকে লীলা আর ঝড় বাতাস বা বন্যা নেই হতে। আকাশ নে রংধনুক দেখকে তোহনি ভগবানকে প্রতিজ্ঞা মনে করবা। তোহনি অবশ্য এটা মনে রাখবা যে ভগবান আবার দুনিয়াটাকে বিচার করতে পরে সে এই পৃথিবীটাকে আগুন দেইকে ধ্বংস করতে। ভগবানকে বিশ্বাসীকে ডারকে কোনো কারণ নাখেই প্রভু যীশু খ্রিস্টকে মুক্তিদাতা কেইকে বিশ্বাস করা তাহলে ই ধ্বংসকে হাত সে রেহাই পেবা। 8 নম্বর ছবি নোহকে বংশাবলী টেন। নোহকে 3 বেটা সৈম, হাম আর জেফত। হামনিকে সবকার পূর্বপুরুষ। ভগবান যেখনিকে অনেক বংশ কারলে আর সারা পৃথিবী নে বাস কারে লাগলায়। পৃথিবী নে সব গটেন এক ভাষানে কথা কাহেল সেখানি ভিনু ভিনু হবে নেই খজলে হেলায়। সেখানি ভগবানকে অবাধ্য হলায় আর এগো নাগার তৈয়ার কারে খজলে হয় যাহা এগো খুবই উঁচা চূড়া রাহতে। ভগবান সে নাগাটা আর উঁচা চড়াটা দেখলে ভগবান সেখানিকে অবাধ্য আর অহংকার দেখলে লক্ষ্য করলে সেলে ভগবান কাহলেই হামে নিচে যাইকে এখনিকে ভিতরে ভাষাকে বিভেদ ঘটাবে যাতে সেখানি একে অপরকে বুঝে নেই পারে, কারণ সেখানি একে ভাষানে কথা কাহা হয়। যে ছবিটানে দেখলে হাক সেটানে এক ঝান একদিন অন্য ঝানকে বুঝে নেই পারে হথিন। সেইলে সেখানি নাগার তৈয়ার করা বাদ দেইকে আনতে বাস কারে খাতির গেলায়। হামনিকে এই ভাষাকে ভেদাভেদকে মূল কারণ ভগবান ঠিন অবাধ্যতা আর অবাধ্যতাকেই পাপ যা একদিনকে ভিতরে বিভেদ সৃষ্টিকার হে। অবিশ্বাস আর অবাধ্যতা একদিনকে ভগবান ঠিন সে দূরে রাখে। 9 নম্বর ছবি ধার্মিক ইয়োব। ই ছবি ने हमनी जकरा भगवान के उद्देश्य हम बोली उत्सर्ग करते देखे ही से हेका इयोब। ই একদিনটা কোনো সময় কখনো শয়তানকে পথে নেই চালা হয় আর এক সেতিয়া ভগবানকে আরাধনা করা হয়। ইয়োব সেকার 7 বেটা আর 3 বেটিকে খাতিরও হোম বলি উৎসর্গ করা হয়। সেখানি কোনোভাবে ভগবানকে অবাধ্য হলে ভগবান যেন সেখানিকে ক্ষমা করে এহেটা হলেই সেকার মাঝে ইচ্ছা আর হোম বলিকে উদ্দেশ্য। ভগবান ইয়োবকে উপার
সন্তুষ্ট হলায় আর সে ধন সম্পদ পশুপালন আর অনেক চাকর বাকর দেইকে ইয়বকে অনেক আশীর্বাদ কারলাই। একদিন শয়তান স্বর্গে ভগবানকে সামনে ইয়বকে অভিযুক্ত কেরকে কাহলে যে সে খালি অনেক ধন সম্পদ লাভ করে খাতির আর ধনী হবে খাতির ভগবানকে আরাধনা করা হয়। শয়তান ভগবানকে আরও কাহলেই তয় যদি ইয়বকে ধন সম্পত্তি লেইলি তাহলে ইয়ব তোকে অভিশাপ দিত। ভগবান জানে হেই ইয়ব একজন প্রকৃত ধার্মিক এবদিন আর সে খালি সে শেখার সন্তুষ্ট কারক খোঁজে হেই। ভগবান ইয়বকে সব ধন সম্পদ শয়তানকে দিয়ে দিলেই। 10 নম্বর ছবি মহাবিপদকে সময়। এখন হামনি যে ছবিটা দেখেহি সেটা ইয়বকে মহা দুঃখ আর বিপদকে সময়কে ছবি। সেকার দাস তেন ডার ভাই দুঃখকে সংবাদ লেইকে এলাই। একজন দাস শেখরা জানালে যে শত্রু টেন শেখার দাস টেনকে মায়েরকে মরুয়েকে সব বারাদ আর গাই গরু টেন চড়াইকে লে গেলথিন। একরে ভিতরে অন্য একজন দাস শেখরা জানালে যে বজ্র আঘাত নে শেখার সব ভেড়া আর ভেড়া রাখাল টেন মর গেলাথিন। 3 নম্বর দাস জানালে যে কলদিয়া টেন আঘাত কেরকে শেখার সব উঠ পালককে চড়াইকে লে গেলাথিন। অন্য একজন দাস শেখরা ডার ভাইকে দুঃখ দেইকে কাহলে যে যখন শেখরা বেটা বেটি ঘর নে খাই বেসলে হলথিন তখন খুব ঝড় নে সেখনি ঘর উड़ গেলে है আর সেখনি মর গেলায়। ইয়ব শেখার मुड़ के चूल बिक के खूब दुख के साथे माटी ने अनय विनय केर के कहले हे भगवान हमके सब किछु देले हेले आबार तोहे सब किछु ले लेले तोर नाम धन्य होक। यही सब किछु घट जावार सत्त्वेও भगवान के दोषारोप केर के इयब पाप नहीं करलाय। নম্বর ছবি ইয়বকে দুঃখ কষ্ট। এতেই দুঃখ কষ্টকে ভিতরেও ইয়ব ভগবানকে শ্রদ্ধা করে। দেখ के শয়তান ভগবানকে পুনরায় কাহলেই যে যদি তয় ইয়বকে দহনে কোনো কষ্ট দিহি তাহলে ইয়ব তোকে সারপাতও। ভগবান আবার ইয়বকে পরীক্ষা খাতির শয়তানকে অনুমতি দিলে পরে ইয়বকে সারা গাতার খুঁজলি অসুখ হলে এই ডার ভাই ने অসুখকে গলা সাহে না পাইর के ইয়ব घर के बाहर के टूटल खेचाल जिनिस दे के शेकार गातार ने घेसे लागले। हिया शेकार घेरनी इयब के कहले एखनु तय भगवान के सारपाई के मर जा। उत्तर ने इयब कहले हमनी का भगवान के थिन से खाली भाले खोजाब खराब का नहीं खोजाब। परे इयब के 3 जन बंधु इयब थिन अनेक दिन कथा कई के इयब के दुख कष्ट के कारण बाहराई के चेष्टा करलाथिन। सेखनी चिंता करलाथिन भगवान के विपक्षे इयब कोनो नहीं कोनो दोष करला है जेकार खातिर शेकार एते दुख कष्ट भाता करे के किंतु इयब जाना है जे से भगवान के विपक्षे कोनो दोष नहीं करला है। भगवान निजे है इयब के बंधुटेन संगे कथा कहले जे से मात्र सब किछु जाना है और शेकार आश्चर्य जाने के कथा सेखनी को बुझे नहीं पारले हथिन। एकमात्र भगवान के हमनी खातिर भालो आर खराब बाछा पारले ही से हमनी के भाले चिन्हे है। 12 नम्बर छवि इयब आबार प्रतिष्ठा लाभ भेले। हिया ई छवि ने हमनी इयब के आबार
ধন সম্পদকে মালিক হিসাবে দেখে হিয়ে কানিয়ার ইটা সম্ভব হলেই সেটা জানাই দেওয়া হিয়। ইয়ব যখন ভগবানকে সাক্ষাতে পেলায় তখন সে ভগবানকে আর এগো মহিমাকে কথা বুঝে পেলে সে নিজেকে দোষারোপ করলেই যে এই মহৎ ভগবান সম্পর্কেও সে অভিযোগ করলেই সে সেকার বন্ধু টেন খাতিরও প্রার্থনা করলাই যে সেখানি ও ভগবানকে আর এগো মহিমাকে কথা বুঝে নেই পারলে শেখার পরে ভগবান আবার ইয়বকে অনেক ধন সম্পদশালী করলে ইয়বকে মেহমান আবার ইয়বকে বন্ধু বান্ধব শেখার ঘর অনেক ধরনকে উপহার লেইকে ভুলে এলাই আর খাওয়া পিয়া করলাই। ইয়বকে আরও 7 বেটা আর 3 ঝান সুন্দর বেটাকে জানাম হলে ইয়ব নিজেকে ছোয়া পুতা দেখকে বুড়ালায় আর আয়ু পুরা হইকে মরলাই। ভগবান খোঁজাহায় যেন বিপদ আপদ নে অধৈর্য নেই হই সে সব দুঃখ কষ্টকে কারণ জানা হয় আর সব কিছু নিমন্ত্রণ করা হয়। ভগবান হামনিকে ভালোবাসা হয় আর মনে রাখা হয় সে যেখনিকে মঙ্গল কারে হে যেখনি শেখার ভার ডার আর ভক্তি কারে হাথি। 13 নম্বর ছবি একজন বিশ্বাসী এবদিন अब्राहम से भगवान के माने है। हिया ई छवि ने एबदिन टेन अनेक दूरे जाहाथिन ई सब एबदिन टेन सेखनी के निजे के आत्मीय स्वजन छोड़ के अन्य एगो देशे जाथाय। अब्राहम नामक एकजन एबदिन के भगवान कहले जे से सेकरा राखले एगो नवा देश देते। अब्राहम सेकार स्त्री सब भाई के छोआ पुता टेन आर सेकार दास दासी टेन के सेकार संगे दिले। यही सब एबदिन टेन सेखनी के धन सम्पद सेखनी संगे लेले। यह रकम सेखनी के जखन कोनान नामक एक देशक सम्मुखीन हलाय तखन भगवान अब्राहम के देखा दे के कहले ई देश हमें तोके आर तोर वंशावली के देव। प्रथमे दुर्भिक्षे कारणे ई देश बास करा खूबे कष्ट हले सेले अब्राहम के ई एबदिन टेन के लेके अन्य जगहाने जाय के लागले। अवश्य सेखनी आबार कोनान देश घूर के एलाय कारण अब्राहम भगवान के आशा विश्वास करले हलाय भगवान संगे भालो व्यवहार करले हाय से हमनी के एगो नवा जीवन दान के प्रतिज्ञा करले हलाय किंतु प्रतिज्ञा जीवन पावे खोजले सेकार बाध्य हवे के लागते। 14 नम्बर छवि लोट के पेशिंद आस्ते आस्ते अब्राहम आर लोट अनेक धन सम्पद के मालिक हलाय आर सेखनी के अनेक पशु पाल हेले। एहनियार सेखनी के पशुपाल टेन खातिर खाई के अभाव देखा दिले। अब्राहम आर लोट के पशुपाल टेन के भीतरे प्राय झगड़ा झाटी होवे लागले। तखन अब्राहम लोट के कहले हमनी आर निजे के भीतरे झगड़ा ना कर के बरং भिनु हो जाए तय ई देश के जे कोनो अंश पेशिंद करे पारिस। तोहनी लोट के छवि ने देखे पावा हाक से शेकार खातिर जर्दान नदी ने धार के सबसे उर्वर उपत्यका पेशिंद करलाय। ई एलाका ने बास कारे खातिर नागारो हेलाय। सदम नागारठीन उपत्यकार लोट शेकार ताबू बिगलाय गड़ालाय। सदम के एक दिन खूबे खराब हेलाय आर भगवान के विरुद्धे पाप करे हेलाय। अब्राहम किंतु कोनान देश ने रहलाय। भगवान शेकरा देखा दे के कहले चतुर बाटेन तोय जे देश टेन देखे पावे है हम सभे तके
তোর বংশাবলীটেনকে দেব। 15 নম্বর ছবি, অব্রাহাম লোটকে উদ্ধার করলে। লোট যে উপত্যকায় বাস করে হেলায় তাহাকে জনসাধারণকে সঙ্গে পার্শ্ববর্তী রাজ্যটেন সঙ্গে যুদ্ধ চালে হেলে সেখানে সদমকে পরাজয় কেরকে ওই দেশে জনসাধারণের সঙ্গে লট আর শেকার পরিবারকে সবকার একদিনকে বন্দি কেরকে লে গেলথিন। অব্রাহাম আর শেকার 318 ঝান সেঙ্গি শত্রুটেন সঙ্গে যুদ্ধ কেরকে লট ও শেকার পরিবারকে সবকার আর ধন সম্পদ আবার উদ্ধার করলে। শত্রুটেনকে পরাজয় কেরকে সেখানে যখন দেশে ঘুরে এলাই তখন সালেমকে রাজা মল্লিসেদককে সঙ্গে শেখার ছবি এখান হামনি দেখাই। সেখানিকে সাক্ষাতে ভেলেই সে অব্রাহাম আর শেখার সহচরটেন রাট আর দ্রাক্ষারস দেইকে আপ্যায়ন করলাই। সালেমকে রাজা মল্লিসেদককে অব্রাহামকে আশীর্বাদ করলাই। এই রাজা এক সেতিয়া ভগবানকে পূজারি হেলায় আর সব সময় ভগবানকে সন্তুষ্ট কারে খজলেই অব্রাহামও মল্লিসেদককে প্রণাম করলেই উপঢক প্রদান করলেই সদমকে একদিন টেন বাঁচুয়া খাতির সদমকে রাজা অব্রাহামকেও পুরস্কার কারে খজলে হতিন। কিন্তু অব্রাহাম সেখনি ঠিন সে কুছে গ্রহণ নেই করলাই, কারণ রাজা শেখার একদিন টেন দুষ্ট প্রকৃতিকে হেলথিন। হামনিকে খারাপ একদিন টেনকে অনুসন্ধান করা উচিত নয়। এখনি খালি সর্বনাশ আর মরণকে পথ হাঁকায় লওয়া হয়। হামনিকে প্রভু যিশুকে নিয়ার হেলায় মল্লিসেদক হামনিকে নিয়ার একদিন টেনকে সম্মান আর অনুসরণ করা উচিত। এখনি পথে একাই শান্তিকে পথ। এখনি ভগবানকে দৃষ্টি নে অনুগ্রহ পাওয়া হয়। অব্রাহাম ঠিন ভগবান প্রতিজ্ঞা। লট আর শেখার সেঙ্গিটেনকে অব্রাহাম উদ্ধার করলে কেরকে পরে সেখানি সব গোটেন আবার সাদম নে ঘুরকে এলায়। আর ভগবান অব্রাহামকে কাহলেই তই ডার নেই কার, একে হাম মহাপুরস্কার দান দেব। অব্রাহামকে কোনো পুত্র সন্তান না রাহাতে সে হলো ব্যথিত হেলায়। ভগবান অব্রাহামকে বাইরে লাগলেই আকাশকে তারা গানে কাহলে আর শেখরা জানালে যে এহে তারা নিয়ার শেখার বংশ বৃদ্ধি হতে অব্রাহামকে কোনো সন্তান নেই রাহতে সে ভগবানকে কাখান বিশ্বাস করলে হেই ভগবান শেখার উপরে সন্তুষ্ট হলে ভগবান আবার প্রতিজ্ঞা কেরকে অব্রাহামকে জানালেই যে সে অব্রাহাম আর শেখার বংশধর টেন চিরদিন জন্য এই কোনান দেশে বাস করে দেতেই। ভগবান খোঁজা হয় যেন হামনি বাইবেলকে লিখাল শেখার বাক্য বিশ্বাস আর মানকে চালি। একরে দ্বারা হামনি ভগবানকে সন্তুষ্ট করে পারি আর শেখার আশীর্বাদ লাভ করে পারি, যেমন পারে হেলাই অব্রাহাম। 17 নম্বর ছবি, ইসমাইলকে জন্ম। এই ছবি নে অব্রাহামকে আর শেখার সন্তান টেনকে দেখাক। দেশে 10 বাচ্চার রাহাকালীন সময় নেও শেখার স্ত্রী সারা কোনো সন্তান প্রসব নেই কারলে হেলায়। হাগাকে নামনিস সারাকে একঝান দাসী হেলে সারা অব্রাহামকে জন্য সে করা দেলে আর হাগার একটা বাচ্চাকে জন্ম দেলে। এহে বাচ্চা হতেই অব্রাহামকে উত্তরাধিকারী। এহে নিয়ার হাগার অব্রাহাম ঠিন সে গর্ভধারণ করলে সারা ঈর্ষান্বিত হইকে হাগা ঠিন সে নির্দয় ব্যবহার করলায় আর সে ভাগ গেলায়। কিন্তু ভগবানকে দূত হাগারকে দেখা দিকে কাহলেই সে শেখার বাচ্চাকে অনেক বংশ হতে
যেখনি এবদিনকে বিরুদ্ধে যুদ্ধ কারবাথিন হাগারকে বাচ্চাকে নাম হলেই ইসমাইল, যেকার অর্থ ভগবান শুনেহে। সে আরব জাতিকে বাপ বা পিতা মাঝে মাঝে হামনি নিজেকে ইচ্ছা অনুসারে চালেহি আর কাম কারেহি। ফলে হামনিকে জীবনে অনেক দুঃখ কষ্ট আওয়া হয়, কিন্তু হামনি উচিত ভগবানকে উপরে নির্ভর কেরকে অপেক্ষা করে যেন সে সেকার নিজস্ব পরিকল্পনা অনুসারে কাম করে পারে। 18 নম্বর ছবি ভগবানকে প্রতিজ্ঞাকে নামাকরণ। অব্রাহামকে 99 বছর বয়স নে একদিন 3 ঝান বিশেষ মেহমান সেখনিকে তাম্বুনে এলে হथिन। 3 ঝান মেহমান এলাই ভগवान के प्रतिनिधि। अब्राहम सेकार स्त्री सारा के सेखनी के जन्य खावा दावा व्यवस्था हले और अब्राहम निजे सेखनी के खाई के परिवेशन करलाई। मेहमान टेन अब्राहम के पूछला थिन सारा कहाँ। अब्राहम कहले से तांबुने हाय। एक जन अब्राहम कहले 9 मास के भीतरे से आबार अब्राहम के तांबुने आवी और 9 मास के भीतरे सारा एकटा पुत्र सन्तान प्रसवकारी। सारा ई कथा सुन के हासलाय और विश्वास नहीं करलाई, कारण सेकार बयस तखान हले 90 बच्चार। तखान भगवान अब्राहम के जानाले जे सारा ई भावे हासाटा ठीक नहीं, कारण भगवान के पक्षे कुछ असम्भव नहीं। सारा एकटा बेटा बच्चा प्रसव करते भगवान सब समय सेकार प्रतिज्ञा रक्षा करे। 19 নম্বর ছবি सदम के जन्य अब्राहम के विनती। भगवान अब्राहम के जानाले जे से सेकार दूत के माध्यमे सदम के विनिष्ट करते, कारण हुआ के एकदिन टेन दुष्टताय परिपूर्ण हथिन। हमनी छवि ने भगवान के प्रेरित दूत टेन के संगे अब्राहम के देखे ही। अब्राहम लौट के कथा चिंता करके भगवान को अनुरोध करके जानाले जे से जेन दुष्ट के संगे धार्मिक टेन के नष्ट नहीं करे और यह भावे सदम के रक्षा करे। भगवान अब्राहम के जानाले जे यही नागारे यदि 50, 20 एमन का 10 झानो धार्मिक एक दिन पावाल जेते सेखनी के जन्य यही नागारटा के विनाश नहीं करेছি। यही नागार ने 10 झान धार्मिक एक दिनों पावाल नहीं गेले, बरং सेखनी के जन्य भगवान से आगुन बर्षण करके सदम और तहा के एक दिन टेन के विनाश कर ले। अवश्य भगवान के दूत टेन लौट और परिवार टेन के जोर करके सदम के सराय के ले जेन सेखनी रक्षा पावे। अब्राहम सदम और तहा के एक दिन टेन जाते प्राण रक्षा पावे सेकार खातिर भगवान ठिन विनती करलेओ खाली लौट और सेकार 2 बेटी रक्षा पेलथिन। भाग्य के जेते देरी हुआ थे लौट के स्त्रीओ माराई गेले। 20 नंबर छवि भगवान अब्राहम के परीक्षा कर ले। भगवान के प्रतिज्ञा अनुसार 90 बच्चार बयस ने अब्राहम के स्त्री सारा एकटा पुत्र सन्तान प्रसव करले और सेकार नाम इसहाक राखाल हले। इसहाक जखन बड़ हले तखन भगवान अब्राहम के परीक्षा करे के कहले से जेन सेकार पुत्र एकमात्र इसहाक के सेकार उद्देश्य बलि दान करे। अब्राहम भगवान के मान्य करे हले और सेकार विश्वास हले जे भगवान सेकार मोराल बेटा इसहाक के आबार बाँचवे पारते। से सेकार बेटा इसहाक के बलि देवेले खोजले से समय केर के हमनी छवि ने देखे पावही। भगवान के दूत अब्राहम के कहले अब्राहम तोय तोर बेटा बलि नहीं दी। हम जाने ही तोय भगवान के डर कर है, कारण तोय तोर एकमात्र बेटा के
हमार उद्देश्य उत्सर्गार्थे बलिदान देवे खोजेही। সেই দূরে ঝোপকে ভিতরে এগো ভেড়া দেখলেই বেটাকে লেইকে সেকার সন্তানকে পরিবর্তে ভগবানকে উদ্দেশ্যে হোমার্থক বলিদান কারলেই অব্রাহাম ভগবানকে বাধ্য হলেই সেইলে ভগবান কাহলেই হাম তোকে তোর বংশধরকে আর সেকার ভিতরে সে পৃথিবীকে সব জাতিকে আশীর্বাদ করবে। 21 নম্বর ছবি ইসাহাককে বিহা। অব্রাহাম যখন বৃদ্ধ হলাই তখন একদিন সে সেকার বৃদ্ধ চাকরটাকে হাঁকাইকে সেকার গাতার নে হাত দেইকে প্রতিজ্ঞা কারে কাহলে যে সে নিজ দেশ নে যাইকে সেকার বেটাকে বিহাকে জন্যে পুতৌ ঠিক করে। অব্রাহাম ने खोजा है जे सेकार बेटा इसहाक भगवान के प्रतिज्ञाबद्ध ई कनान देश छोड़ के आनते चल जाए। अन्य बाटेन से दुष्ट कनानीयटेन के कोनो बेटी के बिहा करे। अब्राहम चाकरटा के प्रतिज्ञा रक्षा करले और जाई के शेषे नाहर ने उपस्थित हलाई से भगवान ठीन अनुग्रह बा आशीर्वाद मांगले जेन से इसहाक के जन्य एक जान उपयुक्त कनानीय के व्यवस्था करे पारी। एकरे भितरे रेबेका नामे एक सुंदरी युवती बेटी छुआ नगर से बेहर के आई के एले और अब्राहम और सेकार 10टा ऊँट के जन्य पानी लेवे एलाई। यही चाकरटा अंतर ने अनुभव करले और बुझले भगवान सेकार प्रार्थना के उत्तर दिले और ई मोरटाई छे मेयेटा रेबेका जे खोजे हलाई से आरो जाने पारलाई जे रेबेका हेकाई अब्राहम के भाई के बेटी। चाकरटा के प्रार्थना के उत्तर भगवान दिले एहले भगवान के प्रशंसा करले और सेकार प्रभु आत्मीय मेहमान घर गलाई और ई भावे एहनिया रेबेका इसहाक के स्त्री हले। अब्राहम 135 बच्चार बयस ने मृत्युबरण करलाई। से सारा जीवन भगवान के ऊपर निर्भरशील हलाई सेकार माध्यमे जाते भगवान के प्रतिज्ञा रक्षा पावे से विषय ने बाध्य हलाई। एहले भगवान सेकरा ग्रहण करके सेकरा और भावी वंशटेन के आशीर्वाद करले। 22 नंबर छवि भगवान के प्रतिज्ञा। भगवान के कथा सेतिया एक दिन भगवान अब्राहम के कहले जे से शैतान के पराजित करते नोह के देखाई दिले जे सेखनी शैतान के पथे चला है से सेखनी के ध्वंस करे है। भगवान योब के देखाले जे पृथ्वी के सब किछु सेकार अधीने और अब्राहम केও देखाले हले जे से सेकार प्रतिज्ञा रक्षा करे। एखान ई छवि ने हमनी शिशुटाके देखे हिए से हेके एकमात्र भगवान जेकार भगवान के समस्त प्रतिज्ञा पूरण करे खातिर पेठवाल हले है। ठीक उपयुक्त समय ने भगवान যীশু খ্রিস্ট के पृथ्वी ने पेठाले है। से एकमात्र सेतिया भगवान जेकार द्वारा भगवान के प्रतिज्ञा साधनी कराल हेले। से कुमारी मरियम के गर्भे जन्मग्रहण करले है। এই मरियम हेलाई इसहाक और रेबेका के वंशधर किंतु যীশু के बाप हेले एकमात्र सत भगवान। ई शिशुटा इम्मानुएल नामे परिचित जेकार अर्थ हमनी संगे भगवान। ई शिशुटा के नाम যীশু जेकार अर्थ त्राणकर्ता। सब एबदिन के पाप मुक्त करे खातिर যীশু जगत ने एला है। 23 नंबर छवि हमनी खातिर যীশু के मरण। যীশু एबदिन हिसाबे बड़ होई के भगवान के चाले खातिर सबकार के शिक्षा दिले। से अनेक आश्चर्य काम साधनी करले है और एबदिन के बुझे खोजले जे से भगवान ठीन से एले है किंतु दुष्ट एबदिन टेन विश्वास नहीं करला थीन। काठ के क्रूस ने
पेरेक मार के सेखनी के सेकरा आटकाल हथिन। एक सिपाही वर्षा दे के भीतरे आघात कर के परीक्षा कर के देखले जे सती से मरलाई कि नहीं। इसहाक के बलिदान के परिवर्ते एगो भेड़ा के बलि देवाल हले हले, किंतु जीशु के खातिर अन्य कोनो पथ नहीं हले। हमनी के पापे खातिर एक दिन भगवान से विच्छिन्न हो गलाई। যদিও हमनी ভালো পথে চালি আর ধার্মিক জীবনযাপনকারী, তবুও हमनी भगवान से विच्छिन्न। যিশুই একমাত্র মাধ্যমকারী যে भगवान আর एवदिन के भीतरे मिलन स्थापन करे है। भगवान थिन घूर के जाय के पथ हले যিশু। भगवान अब्राहम थिन जे प्रतिज्ञा करले हलाई ता मने करा। से अब्राहम के कहले जे सेकार वंशधर टेन के भीतरे से पृथ्वी के समस्त जाति के से आशीर्वाद करते। प्रभु यीशु ख्रिस्ट जे हमनी के पापे खातिर मृत्युवरण करला है, सेकरा विश्वास करले हमनी भगवान के आशीर्वाद पावे पारी। 24 नंबर छवि विश्वास के परित्राण। यीशु के मराले देहटा के एगो क्रूस ने कबूर देवाल हले हले। मराल 3 दिन परे से आबार जीता होई के उठलाई। भगवान ठीन से पेठवाल हले यीशु के मृत्यु धेर के राखे नहीं पारले। जीता होई के उठला परे यीशु सेकार बंधु आर शिष्य टेन के देखा दिले आर सब गोटेन आश्चर्य हो गए। यीशु के शिष्य टेन के भीतरे एक झान जेकार नाम थोमा से यही समय ने उपस्थित नहीं हलाई। बोले सेकार शिष्य टेन के कहले जे पर्यंत नहीं हम यीशु के हाथे पेरेक के चिन्ह नहीं देखी सेकार गल्प निजे के हाथ नहीं देले से पर्यंत ई समस्त विश्वास नहीं कराब। एक सप्ताह शेषे यीशु आबार सेखनी भीतरे उपस्थित हलाई। लक्ष्य करके देखा ई छवि ने यीशु के सेकार हाथ पेरेक ने चिन्ह आर सारा गातार ने काटाल देख के थोमा के संदेह ना करके विश्वास करे कहले। यीशु आरो कहले धन्य सेखनी जेखनी ना देख के सेकरा विश्वास करे हलथिन। आवा हमनी थोमा नियार संदेह प्रबल ना होई के अब्राहम नियार भगवान के विश्वास राखी। जेखनी भगवान के विश्वास करे हथिन सेखनी हेकाय अब्राहम के आसल वंशधर। यीशु ख्रिस्ट ने विश्वासी हमनी भगवान संगे अनंत जीवने अधिकारी होवे पारी।